संगवारी हो, अभी कुछ ही दिन पहली क्रिकेट मैच के आयोजन करे रहिस हे रायपुर म, पहली इंटरनेशनल मैच हो रहिस हे। अब रायपुर म जो बॉलीवुड, टॉलीवुड, जतका फिल्म इंडस्ट्री के हे, जेन मन ह छत्तीसगढ़ छोड़ के अलावा बाहर भी, तो वो सेलिब्रिटी मन यहाँ पे पहुँचे हुए हे और उखर मन के क्रिकेट मैच होत हे। और बात करी टिकट के, तो टिकट के बहुत मारा मारी रहिस हे पिछले बार, लेकिन ए दरी हमर छत्तीसगढ़ फिल्म एसोसिएशन के अध्यक्ष श्री योगेश अग्रवाल जी ह सोचिस कि बहुत से ऐसे रहिथे, कलाकार मन रहिथे, जेन बहुत से दर्शक मन रहिथे, जेन मन ला टिकट के व्यवस्था जरूरी रहिथे, तो कहीं ना कहीं फ्री में टिकट दे जाथे। तो अभी हमारे साथ में देव भैया हे, जेन ह एमडी में भी टिकट बांटत हवय और फ्री में बांटत हे। तो जतका झन लेना चाहत हो, बिल्कुल आ जाओ, संपर्क करो देव भैया से। तो सबले पहले देव भैया, आप मन के बहुत बहुत धन्यवाद कि आप मन ये अभी टिकट देवत हो। का कुछ कहना है एकर बारे में, बताओ। जय जोहार संगवारी हो। छत्तीसगढ़ में मैच होथे, बहुत से ऐसे भाई हे हमर, जेमन मैच नहीं देख पाए, कई झन मन करा पैसा के प्रॉब्लम रहिथे, जेकर कारण मैच नहीं देख पाए। लेकिन आप मन बताए हो कि योगेश भैया के द्वारा, हाँ, सबला टिकट बांटत हे, ये बात ह बिल्कुल सत्य है। योगेश अग्रवाल भैया ह पूरा 10,000 टिकट मोला दे हे और बोले हे, जतना फिल्मी कलाकार हे, सबला टिकट बांटना है देव, जतना तोर करीबी भाई है, परिवार के सदस्य है, यूट्यूबर है, इंस्टा यूज़र है, सबला टिकट बांटना है। जी। तो मैं, हाँ, कल रात से टिकट बांटत हूँ, अभी तक 1000 टिकट बांट चुके हूँ और अभी भी हमन मरीन ड्राइव पे 400-500 टिकट बांट चुके हैं और लगातार ये टिकट जब तक पूरा कंप्लीट नहीं हो जाए, हमन ला बांटना है संगवारी हो। जी। तो ये जो टिकट है, ये आज के लिए बस हरे? ये जो टिकट है, ये आज के हरे, कल के मैच के टिकट है सुबह 9 बजे बांटहूँ मैं। हाँ। तो देख सकत हो संगवारी हो, कतका माहौल है और ये मन सब पहुँचे हैं। का नाम है भाई? गिरीश कुमार साहू। तो मिल गए टिकट? टिकट मिल गया। कैसे लगत हे? बहुत ही बढ़िया लग रहा है कि अगले बार तो अपन मैच नहीं देख पाए थे, लेकिन इस बार देखेंगे, क्योंकि फिल्म इंडस्ट्री लोग, योगेश अग्रवाल जी हैं, जो हमारे टिकट मिल रहा है और हमारे बहुत मदद कर रहे हैं। वाह, क्या बात है। के टिकट ले? तीन? तीन टिकट लिया। वाह, वाह, वाह। और भैया के बहुत बहुत धन्यवाद जो मोला मौका दिस बोले के, अउ हमर जो भैया है देव वैष्णव भैया है, ओकर तो बहुत बहुत तहे दिल से धन्यवाद है कि टिकट फ्री में देवत हे यूट्यूबर मन ला, है ना। आम आदमी ल घलोक देथे, लेकिन भैया ल थोड़ा कम, वो बोले लगी, "भैया थोड़ा दे दो," कहिके। देखो, देखो। ये मेर हमर सीजी ली भाई साहब घलोक आए हे, मोला बहुत बढ़िया लगत हे, एक नंबर यार, दिल खुश हो गए। मैं तो अंदर से अगर कैमरा ले जान दी, पूरा कैमरा खड़ा करके मैच ला खींचना चाहूँ मैं, है ना। तो लाइक करो, सब्सक्राइब करो सीजी नरेश ला, ठीक है। क्या बात। या, क्या नाम है? योगेश यादव है। कहाँ से आए हो? ये रायपुर से ही। रायपुर से। के टिकट ले हो और कैसे लगत हे टिकट? ये चार टिकट दे देव भैया हमन ला। जी, आपके गाड़ी में हम जैसे देख सकत हन, तेंदुलकर फैन हो आप मन और इंडिया के झंडा लगा है। वो तेंदुलकर फैन जो सुधीर चौधरी है ना, जी, जी। वो मेरे फैन है। अच्छा। तो मैं उनको इसी में मैच देखने ले जाता हूँ, लाता हूँ। अच्छा, जब भी यहाँ आना होता है? जब भी, हाँ, साथ में दोनों चलते हैं। जी, जी, क्या बात, क्या बात। तो तेंदुलकर के जो एकदम खासम खास फ्रेंड है, जेन पूरा बॉडी में कलर करवा रहिथे, वो जब भी आथे तो भैया ओला लेके मैच दिखाए के कोशिश करथे, लेके जाथे। और देख सकत हो एती बर पूरा एमन ह ले बर आए हे, टिकट ले बर आए हे। का नाम है? विक्की। विक्की, कैसे लगत हे टिकट? बहुत बने लागत हे मोला, ये देव मजा आ गया। टिकट। कौन कौन जाने वाले हो? मैं अउ मोर दोस्त अउ बाकी जन अउ बहुत जन हेबे जो जाने वाला है। तो बहुत बहुत धन्यवाद जो टिकट दे देव भैया मोला। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये विनय, जय जोहार संगवारी हो, मोला बहुत अच्छा लगत हे अउ मोला फोकट म टिकट मिलिस मोला पहली बार, अउ मैं वहाँ देखे ल जाहूँ। ओ हो हो। स्टेडियम में। बहुत ज्यादा खुशी है। एक्साइटेड हूँ, बहुत ज्यादा। अउ मैं देव भैया ला धन्यवाद कहना चाहूँ कि मोला तीन ठन टिकट दिस हे अउ योगेश अग्रवाल सर, अउ ये देख, चार ठन, एक ठन अउ दे दिस मोला, अउ एक झन पता नहीं कौन आही, एक काकर बरे, काकर किस्मत में है, ओमन मोला संपर्क कर लूहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। त संगवारी हो, टिकट मिलत हे आप मन ला, और इंस्टाग्राम में देव वैष्णव के नाम से आप मन ला आईडी मिल जाही, या सीजी नरेश या फिर सीजी लीव या फिर हमर मितान, ये सब जगह आप मन ह जो ला भी टिकट चाहिए आप मन मैसेज करो। कल सुबेरे अगर मैसेज नहीं करहू तो कल सुबेरे आप मन ह यहाँ एमडी में पहुँच सकत हो और यहाँ से डायरेक्ट ले सकत हो कल के मैच के लिए, संडे के लिए। और आज के लिए अभी तक हवच हे। धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन भी मैच देखे बर जाओ, जो भी स्लोगन तैयार करना है करो और फुल एंजॉय करो। धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। गाइस, ये जो मैच होने वाला है, एमा सलमान खान के टीम है, जेमा सोहेल खान कैप्टन है, ओकर पूरा टीम आ गया, रितेश देशमुख और का नाम है जो टेढ़ा स्माइल वाला एक ठो हीरो है ना, आफ्ताब शिवदास। आफ्ताब, हाँ, वो है, बहुत से एक्टर आए हैं और उर्वशी रौतेला, हाँ, उर्वशी। उर्वशी रौतेला आए हैं और जेनीला की जेलिना है, जेलिना डिसूजा। वो आए हैं और का बोलते हैं, टॉलीवुड के भी बहुत सारे एक्टर मन आए हैं, तमिल के आए हैं, पंजाब से सोनू सूद हवे, तो आप मन आवा संगवारी हो, मैच देखो। जय जोहार। धन्यवाद, जय जोहार।